नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज टोनही के मंतर बांधे ल सिखोवत हंव। जेन भाई ला टोनही के मंतर ला बांधे नइ जाने, त मैं बताथंव तइसने विधि करहा। टोनही मतलब रेंगत हे, रेंगत हे ना, त ओकर डेड़ी पाँव के धुर्रा उठा ले, उठा के उही टोनही ला मंतर पढ़ के फेंक के मार, मार के ना ओमे ला भग जा। ओकर बाद टोनही के ओकर घर म जा, टोनही के घर म जा, रात के जाना हे, कोई मत देखय तइसने। रात के जाबे, शमशान घाट के राख लान लेबे, सात घाव मंतर पढ़बे अउ टोनही के ओकर घर के दरवाजा म अइसे धर के अइसे अइसे फूंकना हे। दोस्तों, एकर विधि ल बतावत हंव। दू बंगला पान, दू सुपारी, दू हरदी, दू बतासा, एक नरियर अउ एक दारू पउवा अउ एक खप्पर। खप्पर म हवन करना 21 दिन ला। अउ रोज एक नींबू काट के ओम दू लंग गड़ियाना हे अउ आधा नींबू म दारू डालना हे। दारू डाल के खप्पर म निचोड़ दे। मतलब एक माला पढ़ना हे। 21 दिन के साधन करना हे, एकर मंतर सिद्ध हो जाही। 21वां दिन म लाल के मुर्गा के खप्पर म बलि दे दे, तोर मंतर सिद्ध हो जाही। अब दोस्तों, अब मंतर सुनिए। आला बांधेंव जाला बांधेंव बांधत मकताई, नग देवन के मुठा बांधंव जागा हे महमाई, पनघट के पनिहारी बांधंव अंतर बांधंव मंतर बांधंव, बांधंव जादू टोन्ना उत्तर दक्षिण पूरब पश्चिम बांधंव चारों कोना, टोनही ल बांधंव टोनहा ल बांधंव टेड़गी मेड़गी हाड़ हंते अभंग बांधे मसाने, नौसा चला जोगनी बांधंव बांधंव जीन भयाने, अगिन बांध गिन दान बांधंव बमरी पेड़ परेतिन बांधंव सिरसा के मुड़कट्टा इमली पेड़ चुलेरिन बांधंव गली सड़क चौगड्डा लीम तरिक लीम तरीन बांधंव चटियल बांधंव मटियल बांधंव बांधंव बामर विंडा चंडी चंडी तिरमुख चंडी बांधंव पर शरीरा डी डोंगर घर द्वार बांधंव तोर नाम से मंतर बांधंव नगर दीज कुर्बानी मोर बांधे मोर गुरु बांधे कौरू नगर के बैगिन बैगा के बांध मोर बांधे से टोनही कढ़ैया नाम बंधा जा। दोस्तों, एमा हर काम कर सकथत, एम घर बांध सकथत, टोनही के ओकर मंतर ल बांध सकथत, उल्टा सकथत, अउ एमा दुश्मन ल बांध के खड़ा कर सकथत। एमा हर प्रकार बंधा सकथे, जइसने चलाबे तइसने चलही। मैं बताए विधि तइसने करहा। 21 दिन तक ला खप्पर म हवन करना हे। हवन के मैं सामग्री बता देथंव। चावल, गुड़, तिली, जवा अउ पांच प्रकार के लगथे, मगर नइ जानंव नाम ला। अतना सामान लगही। अउ 108 बार मंतर पढ़, एक नींबू काट, ओम दू लंग गड़िया, आधा नींबू म दारू डार अउ खप्पर म निचोड़। 21 दिन तो करना हे। 21वां दिन म लाल के मुर्गा ला लान ले अउ काली माता के नाम से खप्पर म बलि दे दे, मंतर सिद्ध हो जाही। अउ तो मैं बताएंव प्रयोग विधि, वइसने करबे, तोर काम सफल हो जाही। जय माँ काली।